गांव गंवई, ग्रामीण क्षेत्र म ग्रामीण पंचायत चुनाव के हिलोर मतदान हर अब 3 फरवरी के दिन प्रत्याशी अउ मतदाता मन के बीच म हलचल हर जोर पकड़े रहिस, जहां मतदान शिविर म केंद्र म सरकारी दमकल अउ उच्च अधिकारी मन के आना जाना हर देख रेख हर सुचारू रूप ले मतदान ठौर म तैनात रहिस, जहां कन्हू प्रकार के असुविधा झन हो, एकर खातिर हर प्रकार के प्रशासनिक व्यवस्था के आलम हर छाए रहिस। 3 फरवरी के दिन अपन प्रत्याशी के बहुमत देहे बर मतदाता मन अलग-अलग आवाजाही होवत रहिस, जहां रायगढ़ जिला के समूचे ठौर म तृतीय चरण के ग्राम पंचायत, सरपंच पंचायत, बीडीसी, डीडीसी चुनाव के वोटिंग हर ठौर म बुजुर्ग, निशक्त जन, अपंग सहित सियान सज्जन मन के मतदान केंद्र तक आना जाना होवत रहिस अउ अपन प्रत्याशी मन ला मोहर लगाए बर आवत रहिन, जहां 100 मीटर के दूरी म प्रशासन के अगुवाई म निशक्त जन मन ला व्हील चेयर में बैठार करके मतदान के ठौर शिविर तक पहुंचाए जात रहिस, जहां कार्यकर्ता मन के अपन प्रत्याशी मन ला अपन अपन छापा में जोर लगाए बर मशगूल रहिन। जहां क्षेत्र में मतदान शिविर में महिला पुरुष मन अउ माई लोगन सियान सज्जन मन के दिन भर वोटिंग स्थल तक ले आना जाना रहिस, जहां नवा वोटर, युवा प्रत्याशी, युवती, युवक मन के चेहरा म हलचल अउ रौनकता ह झलकत रहिस, जहां मतदान केंद्र में मोहर डाले के रुझान हर बाढ़त दिखाई देवत रहिस, जहां बड़े बिहनिया ले लाइन के कतार म खड़े होके गांव के महिला पुरुष छोटे बड़े जम्मो झन मतदान देहे बर उत्सुक नजर आवत रहिन, जहां निर्वाचन अधिकारी के अगुवाई में मतदान शिविर केंद्र तक मतदाता मन ला हिलोर हर तीव्र रूप ला लेके मतदान ठौर म गति लेवत रहिस, जहां हर कोई मतदाता मन अपन प्रत्याशी ला प्रचंड मत ले जिताए बर भरपूर प्रयास करत दिखाई आइन हे, जहां प्रत्याशी बर भरकस प्रयास करत रहिन, जहां 3 फरवरी के अंतिम चरण के मतदान हर सुचारू रूप से ग्रामीण एरिया क्षेत्र म शांतिपूर्वक सफल मतदान के रूप म सफल होइस। हमर चैनल में लाइक करो, सब्सक्राइब करो, घंटी बजावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।